কেন ওর বাইকে দিয়ে দিল কি বল ফেকছে পাঁচা দিকে तेरे कानो कांदा दिया मारছে पिटू माय बच्चे को ब्रेन चेक चिया लिया है भाई माय बच्चे को ब्रेन चेक कर लिया पिटूर बैटिंग देख तो भाई उल्टा देखो पूरा हिट मार गया हेटू अटका स्टार बॉल अटका शाबाश अंदर लग गया तेरे अंदर लग गया ये ला इतना को राइट लग लो वापस बोल देखा मार रे देखा मार जी स्टॉप कर ईशान भाई तू ये ऐसे इधर दीपक दूध जल्दी ना लगे तक तो स्टार गिफ्ट डायरेक्ट कर देते ओए शिवम पे भरोसा ए या बोलने दिस रे भाई दिस कहते नहीं तो शाबाश शाबाश लहरा दे ये शॉट मारे थे भाई देवाकर दिनेश तू लहराई दे दिनेश दे 10 लाने वाला तो जा बिना तोरा दिनेश तू स्टंप ढकाई मार ये भालो मारे ये मारते मारते वो चले गेलो हां शाबाश शाबाश लहरा दिया शाबाश फाइनल ले गेली तोरा तो हमें तो संबंध क्यों नहीं अरे भाई हैट्रिक गोल ओए আর কে রে ভাই রে তো না খেলছে আচ্ছা নিচে নাই দিলে তো আমি খেলা শেষ করে দিতে একটু মাই দে কেন নাই দিছে কে যা এ हैट्रिक गोल लगे भाई ए माने के हैट्रिक ले लो रे अरे भाई लगे ओके मैं आउट कर ले हमके दे ये पिटू আছে এখন জিতা मनीष पे इहो एक बॉल आउट हो जाए तो शेष नहीं या होए जब सिस्टम बोल ना हो जाए मनीष सिस्टम का बॉल घर में कर दे गुड देवा फाइनल अरे जल्दी ना रोमान ना दे हम दिया कब कर दे दिगो কত করে এন্টার দিছিল জাস্ট রান নাই ও রানে কে লিবেই নাই বড় আরে বড় থাকবে একটা শাবাশ কেনে বল মনীষ আরেকো মার কে স্টাম্প ঢাকা দিয়ে এ একটা মারতে যায় স্টাম্প উড়ে গেল আমার না एकदम अच्छा से देख के मार स्टंप काट दे के मार पूरा स्टंप में खड़ा के मार शाबाश लाइटा छक्का लागाছি বাগানের নাম রাখছি তোরা स्टंप खड़ा के मार शाबाश মনীষ লহরাই দিল রে ওই শিগগির কিছু পিটো आराम से स्टंप ढकाई मार গ্রাউন্ড খেলা হয়ে যাচ্ছে
ওই ফার্স্ট টাইমে স্টাম্প ঢাকা বেশি রান নাই লাগছে 25 রান লাগছে এখানে চলে গেছিল দেখলি বলটাকে দেখে করে মার রে ফুলতো খাইতে বয় বল রে তুই কেমনে আউট হয়ে গেলি আমি না স্টোরি করতে দিই বলটা পাবে আরে স্টক এরকম করে তো ফাইনাল তো রালি যাবি না স্টাম্প ঢাকাইতি ব্যাটটা ঘুরা চোখ মুন্দা স্টাম্প ঢাকা শাবাশ ওই স্টেমটা আগে থেকে খড়া হয়ে যাচ্ছে এই স্টাম্পটা ঢাকাই করে মার ওকে বুঝা রে স্টেমটা আগে থেকে খড়া হয়ে যাচ্ছে রে তুই ব্যাটিং লাগি না উঠো কে ছিল স্টেমটা আগে থেকে বলটাকে দেখ আর ব্যাটটা ঘুরাই দে চौका मार दे लास्ट विकेट नकी शेष बाती बुते गेल व्हाइट और कम तक मिडिल स्टाम्प इसका सीधा मार रे कोई रान হইলো 5 ওভার হাঁটো হাঁটো ফিল্ডিং করছ না ওই आगे बेटा करा दीजिए ना আতলা না মন শান্তি নাই নাকি খেলা দেখ ओ एटा কে ওরা আমি নাই খেলছি ওরা খেলছে खड़ा हो जाओ মনি সারা স্টক কর ভাই স্টক কর ना रे तुम मार स्टाम्प गाड़ दिया करो मोनिस आउट मत हो ये लास्ट विकेट हुए देख के घुराओ रे व्हाइट व्हाइट 21 रन লাগছে এদের এখন आराम से कर रन आओ तो आराम से कर लेते छक्का जाए शाबाश फिर मोनिस मैन ऑफ द पेबे मैंने तो तोरो तू आराम से खेल आउट मत होइए ए मोनिस बॉल तो देख के घुरा बॉल को ड्रॉप कर दे पहला बोला बॉल को ड्रॉप कर दे ओए जय करे ए बोलवा देख के घुरा आउट हो जाइबे तो खत्म काम क्या यूट्यूबर পাগল বেজা পয়সা গেছে না পড়ে গেছে বলে চলে পিটু বল ঢুকতে দিস না হাসতে লাগা কি করে দেনো স্টান ঢাকায় চারটা মার ए प्लीज देखा करो मार शाबाश ये आउट ए ना ओए तेरा ये तक ब्रेक आज तो भाइरल হবি রে তোরা আগে বছর দেখবি আইপিএল তোর নাম ডাকাবে আগে বছর টুর্নামেন্ট খেলবে নাই তুইতে सारा टीम और एक जो लगा दे আমি একটা বার বুঝিয়ে যাই কি বলতো উঠে উঠে কি যাচ্ছে বলা যাবে তো ভালো টিম আমাদের
हायर लिया तो भूत बंद के नहीं भूतनु जायला जिथे आता भूतनु जायला तू ना ऑब्जेक्शन कर ले वो बाइक लिया दुईटा बाइक लिया ओए ओए मालिक ओ मालिक दुईटा बाइक लिया नंदे कोई देखो यहाँ पर पिनाता हुआ मेन कमेटी सेक्रेटरी उठे छ राख सेक्रेटरी पुलिस ओए मेडल का जो बेटे खावा ए कोन मैन ऑफ द मैच ता दे राना ट्रॉफीটা দিয়ে বিদায় করে ওদেরকে দিয়ে দে ओए এটা নিয়ম মেন অফ দ্য ম্যাচটা এরা কত थोड़ा पैसे जा पैसे वीडियो पैसे ओए जोगी धरा कापुर নাই কিবা निमन थोड़ा साइड पीछे दिया ना थोड़ा तो मेडल पाई क्या तू ये विधायक जी दादा बेहद देखिए बेहद मस्त আছে কই ওরে বেতল খেলছি নে কিছু লাগা আন্দালে ভালো মেডেল দিয়েছিল দাম মেডেল দিয়েছে তোরা একবার এরকম ছিল মেডেল দাম দে আমার ঘরে আছে কি মেডেল দাদা ওই আন্দারও স্যার আমরা এন্টার করব ও খেলা কোন দিন চলবে জাহির छोड़ी জাহির কোন যায় তোলা মুক্ত আরে এ বড় মাছ গা কেটে না शाबाश भाई विनर टीम शाबाश भाई हम রান করেছিল আমাকে ওরা কোনো মারি এরা বল ছুট নাই পাতে 103 রান তো বেজান করে দিয়েছে 30 রানে অল আউট করে দিয়েছে রানা ট্রফিটাই ঠিক আছে রে উইনার ট্রফিটালে রানা ট্রফিটাই কালার আছে রানাস কই রানা মিডিলে একটা রানাস লাগবে কালার ভালো আছে ভালো আছে চমকিছে उधर तो थोड़ा साइड ओए हारे गलो ओए एक बोले एक आउट एक बोले एक উইনার দিয়ে বিদায় করে দিল পয়লা রে ले